पहलड़ू शुरुआत तो कांई हुई है तो? शुरुआत में मोरे एक भतीज रो छोरो हो, उणने हाथ पग पूरे फुंसी भरिया हो। फुंसी भरिया जणा मोटी बेटी करियो, पछे बच्चो हाथे आवो। हाथे आयो जणा उणने कहे, हमें बैठा हमें जो भाई फेरी दे। हाँ। वो उण बापड़े एक फेरी दी। हाँ। फेरी दी तो उणने तीजे दिन तैयार हो गो। अच्छा। वे हैंग बैठ गया होता जो फाला, फुंसा, पाछा लगा, मूंडे हूँ, हाथों सब बैठ गया। जण वो तीजो दिन तो पाछो आयो, भले फेरी दी। एकदम रड़ी रे। तो आ मूर्ति किकर अठे पहला ही किकर कहीं? आ मूर्ति पड़ी ही आगी। हाँ। आगी पड़ी ही। हाँ। जणो भोळा देवासी हो, जणो कणे आवतो तो वो आपरी जड़ी। देवासी कौन है? बस नो वा देवासी साउंडर। अच्छा। जण वो पड़ी मूर्ति ही, आगी मूर्ति ही। जण मैं उठे काम करता, जण भाई आ मूर्ति देखो अठे पड़ी है। जण मैं वो बोराई रो आगो खंडोल होई साफ धूड़ है। वा भाई के आ कोनी दाव जड़ी गंदी धूड़ है। हाँ। उणो खंडोल करीड़ो जणो। एक दिन मैं विचार लगायो, भाई, यूं करो कि इने बैठी कर दो। मूर्ति हाथ लगा रियो उणके भाई, म्हारे मन में जची नहीं, भाई, आज नहीं करो, कल। वा कल आयो न, तो अठे तो भाई वो हागे ही ढालो।